काका तारा यहाँ कोरोना माई के पूजा होता कि ना हो? हाँ, हमारे यहाँ तो कोरोना माई और लॉकडाउन बाबा दोनों जना के पूजा होता। लॉकडाउन बाबा हमरा गांव में तो मेहरारू कुल खाली कोरोना माई के पूजा करता रही छो। ए बाबू, हमारा गांव में तो मेहरारू कुल कोरोना माई के पूजा करता रही सन, आ मरद लोग है लॉकडाउन बाबा के पूजा करता। काका ई लॉकडाउन बाबा आ गइलन का हो? ला, अब इनकरा से बतियाई लो। ए बाबू, पूरा दुनिया में जहाँ जहाँ कोरोना माई गई नु ओजा पीछे से लॉकडाउन बाबा तो पहुँच गइलन। ये तो बात सही कहता रहा काका। ऐसे मेहरारू लोग कोरोना माई के पूजा करता, आ जितना मरद बालो इ लोग सब जना है लॉकडाउन बाबा के पूजा करता। एकर माने थोड़ा पूरा कहानी नहीं के मालूम ना? ना काका। बस बस तनी खैनी नहीं खियाओ, आज तोरा के हम है कोरोना माई आ लॉकडाउन बाबा के पूरा कहानी सुनाओ तनी। काका सुनाओ। देखा बाबू, ये 20वीं शताब्दी के बात है। यह दिसंबर महीना रहे, जानल? हाँ काका। तय धरती पर एगो चीनी नाव के गांव बा। वही गांव में कुछ है अगड़ मस्तान लोग एगो महायज्ञ करत रहुए। हाँ काका। तो का भौए कि जब सब मस्तान लोग मिल के महायज्ञ करत रहुए, तले वही में जोन हवन कुंड होला उमे विस्फोट हो गए। हाँ काका विस्फोट का हो गए हो? ऐसे कि पूजा वाला जगह पर 2 घैला ढई रहुए, जानल? हाँ काका। एगो घैला में गंगा जल रहुए, आ एगो घैला में यहाँ लोग अपना के पिए खातिर दारू रखले रहुए। अच्छा काका। जब पूजा संपन्न होके जाते हुए ओ बेरा गलती से गंगाजल डाले के हवन कुंड में, तो यहाँ लोग पूरा एक घैला दारुए डाल दी। अब दारू पड़त ना कहीं एकदम अग्निदेव फफना के एकदम खिसिया के ऊपर तुमन हो जाए। हो काका। जब पूरा एकदम हाँ अग्निदेव जले लगवी, वही में से धीरे से कोरोना माई के उत्पत्ति भहुए। माने कोरोना माई वही अग्नि में से निकलवी ना? हाँ, एकदम सही बुझाता रे बाबू, यह बात है। वो कोरोना माई हाथ में चीनी मिट्टी के खप्पर ले हले, बड़का बड़का दांत, हई लंबा लंबा केस, करिया साड़ी पहन ले, लगवी वहाँ के बाहर आके तांडव करे। अब तो सारा मस्तान लोग के हवा बिगड़ गए। अब लगवे लो हाथ जोड़े गोड़ धरे के माई रहुआ के हई, तो कही कि हमार नाम कोरोना हो। तो लोग कहे कि माई रहुआ का चाहतन, तो वहाँ कही कि सब लोग अत्याचार करता, सब जना के हमरा सोच कटेवे के बा। आ इतना कह के बाबू कोरोना माई अंत ध्यान हो गई। आ जब कोरोना माई अंत ध्यान हो गई, तब वही अग्नि कुंड से पीछे से लॉकडाउन बाबा के उत्पत्ति भहुए। लॉकडाउन बाबा? हाँ, मार करिया कपड़ा पहन ले, हई बड़का बड़का दाढ़ी, आ गर्दन में हई मोट मोट के लोहा के चैन, ओमे जहाँ तहाँ दुनिया भर के ताला मारे रहुए। वहाँ के हाथ में मार झोंपे के झोंपे चाबी के गुच्छा रहुए, जौना के वहाँ के टुन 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 झनर मनर बजावत रहुए। लॉकडाउन बाबा? हाँ, तो जब वहाँ के अग्नि कुंड से बाहर निकलवी, तो जितना ओघर मस्तान लोग रहुए अभी लगवे लो भागे। तो वहाँ के बोल रहा हूँ कहूँगी ना ना भागला के काम नहीं खे, लगे आवलो सब जना। अब तो सारा मस्तान लोग हाथ जोड़ ली हुए, आ एकदम करबड होके पूछे लगवे कि बाबा रउआ के हई? तो कहन कि हमार नाम लॉकडाउन बाबा हो। तो पूछवे लो कि बाबा राउर उत्पत्ति काहे खातिर भइल? तो कहन कि हमार उत्पत्ति कोरोना माई से लोग के बचावे खातिर भइल बा। जहाँ जहाँ दुनिया में घूमे जइहन ओजा पीछे पीछे हमरो जाए के पड़ी, नहीं तो बहुत जान माल के क्षति हुई। अभी कुछ और पूछे वाला रहुए लो, तले लॉकडाउन बाबा अंत ध्यान हो गवन। हो काका। अब जान जाइए बबू की वजह से
कोरोना माई मार एकदम ला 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 कैले बड़का बड़का डांट तलवार आ खप्पर लेके जौना जौना देश में गौमी आ तांडव मचावल शुरू कौमी ओजा ओजा पीछे से लॉकडाउनो बाबा पहुंच गौन। सारा दौड़ दुकान गाड़ी घोड़ा फैक्ट्री भाटा भट्टी सब बंद करा दी। अब जान जाइ बाबू कि पूरा दुनिया के घूम दिया। अच्छा काका, तो जब ये लोग घूमत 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 इंडिया में हुए तो ऐसा कुछ माटवा लोग से भेंट हो गए कोरोना माई के। तो सब तू जानते बड़ा कि दर्शन दी तो का कहवी कौन कौन हमरा के पूजा चढ़ाई बोलो तो हम शांत हो जाए आ सबका सोबरन कर दे। तो जब ये सब बात मटवा जी लोग से कह के कोरोना माई अंतर ध्यान हो गई तले पीछे से वही चौरा में कुछ लोग गाय भैंस चरावट रहुए वो लोग के लॉकडाउन बाबा दर्शन दी हूँ। हो काका, अभी लोग जब देखवे कि रे ही कौन बाबा हुमन कि मार ऊपर से नीचे ले करिया कपड़ा पहन ले बाड़न अब भर दे है सीकड़ आ वो सीकड़ में 50 गो ताला मारल बा। कई लोग पूछवे के बाबा रउआ के हैं तो कहवन कि हम लॉकडाउन बाबा हैं। जहाँ जहाँ कोरोना माई जाली नु पीछे से हमरो जाए के पड़ेला। तो लगवे लोग कहे कि बाबा अगर रोवे लॉकडाउन बाबा हैं तो कोनो उपाय बताई, बाल बच्चा भूखे मरता रस। अब लॉकडाउन बाबा के दाया आ गए वो लोग के रोवल देख के जले। हो काका, तो कहून कि देखा लोग बात तू लोग बुझत नहीं खा, पूजा खाली मेहरारुए करिए सन। सब मर्दाना लोग जन बगली में हाथ लगा के दिन भर एने ओने घूमत रहता, सब मर्दाना लोग के लॉकडाउन बाबा के पूजा करे के पड़ी। तो लगवे लोग पूछे कि बाबा राउर पूजा का चढ़ी तो कौन की देखा लोग हमार पूजा इतने बा कि सुबेरे सुबेरे किरण उगे से पहले खूब बढ़िया से नहा धोआ के आ एगो झोरी में 5 डिब्बा चाउर, 1 डिब्बा दाल, 5 डिब्बा आटा, 5 गो साबुन आ एगो है मुंह ढकना जोन लगा के तू लो दिन भर घूमत रहो एगो ए सब सामान के किरण उगे से पहले नहा धोआ के खूब प्रेम से छू लेवे के बा आ छू के झोरी उठावे के बा आ लेके चल जाए के बा रोड पर आ न तो कोनो गरीब से गरीब के बस्ती में जल आ घूम के ही देखे के बा कि ये गांव चाहे मोहल्ला में सबसे गरीब के बा आ वो आदमी के बिना फोटो खिंचवैले ई सब सामान दान कर देवे के बा बबू। ओकरा बात का कहा आ जब ई सब सामान दान कर देवे के बा तो लॉकडाउन बाबा कहन कि फिर घरे आवे के बा आ अपना प्रतिष्ठान के चाबी माने दुकान होके शोरूम होके ठेला होके ठेली होके रिक्शा होके गाड़ी होके जौन मने तू धंधा कर ओकर चाबी गोल ला के उठावे के बा आ जाके अपन दुकान खोले के बा अपन काम धाम जौन बा ओकरा के शुरू कर देवे के बा। ई काम जे करी ओकर पीछे का जितना घाटा बानू हम 15 से 20 दिन में पूरा कर दे। तब तो ये बात जाके गांव में सबका के बतावे के चाहिए। ए बाबू लॉकडाउन बाबा हो कहमी कि ये पूजा के बारे में कम से कम 5 आदमी के जरूर बतावे के बा तो 4 आदमी के तो हम बता देले रहनी, 5वां तू लौकल तो सोचनी है कि तोहरो के बता दी। नमस्कार दोस्तों, हम किसी भी तरह के अंधविश्वास के समर्थक नहीं हैं। सभी निर्णय आपको अपने विवेक से लेने हैं। अब तक अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो इसे सब्सक्राइब कर लें। ये वीडियो आपको कैसा लगा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, वीडियो को लाइक करें और अगला वीडियो सबसे पहले देखने के लिए घंटे का बटन दबा दें। और आखिर में काका के कॉमेडी चैनल टीम की तरफ से आप सबको बहुत बहुत धन्यवाद।